ठीक है, ठीक है, तैयार हो गया मैं, हाँ। कैमरा तैयार है ना? हाँ, ठीक है। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गड़बड़ा गे। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आप मन के स्वागत है मोर ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आप सब मन के स्वागत करत हव मैं टेडी के रूप में। और संगवारी हो, ये मोर चैनल है डीके मितान। त आप मन मोर चैनल ला यदि लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो त फटाफट ये सब चीज़ ला कर लेव। अब मैं यही रूप में आप मन ला छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो दिखाहूँ, आप मन संग हंसहूँ, हंसाहूँ और आप मन ला मनोरंजन कराहूँ, ठीक है। त संगवारी हो, मैं ये रूप में आप मन के सामने आया हूँ, त उम्मीद करत हूँ ये बार जरूर आप मन पसंद करिहा मोला। त अभी देखथन हमन कौन लोकेशन में आए हन, ठीक है। त जेन लोकेशन में हवं तेला मैं ठीक से खुद देखे नहीं पात हूँ, काबर कि मोला अंदर से देखे में तकलीफ होथे, काबर थोड़कन दिखथे। त ठीक है, मैं एक बार ए तरफ ला घूम लेथन, जेसीबी असन किंदरहूँ भाई, तभी दिखही। ठीक है, अब ए मुड़ा किंदरत हूँ। हाँ, मोला दिख गे थोड़ थोड़। त संगवारी हो, नज़ारा काफ़ी सुंदर है, आपो मन देखत हुआ, और काफ़ी अच्छा दिखत है। त बस आप मन अपन ये छोटे से भाई ला, छत्तीसगढ़ी ये टेडी ला आप मन सपोर्ट करे ल झन भुलाहा। आवा ना गा, आवा ना गा सबो झन। लगथे सब झन घबरात हे, शर्मात हे। भांचा तैं आ ना, तैं आ ना गा। त ठीक है संगवारी हो, आप मन ला मिलहूँ मैं ह दूसर ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए आप मन से मैं विदा चाहत हूँ।